सीखी। चुप। त ते बचपन के प्यार ला भुला गेस भैया। प्यार, प्यार मत कर, इतना मार मार पड़ही, सब भागे ठा नहीं पाबे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है। बाप रे भैया। बड़ा भैया करत हस, एती आ। कस जी, मोला एक बात बता, ते मोर साथ आए बर अउ मोला छोड़ के कहाँ जात रहेस रे? त ते मारबे त नहीं भाग जाहूँ यार। त मार के गाना गाबे त मार ला नहीं खाबे। का होगे? का होगे बते? अरे जी, तोला सुंदर भगवान के भजन ला सुनई के हों। त ददरिया गाना गात हस त मार ला नहीं खाबे। ये भगवान के भजन है भैया। ये काय बात है रे? हैं? ये काय बात है, बता तो। ये कदे कर के बात है, तेला जानथस ना भैया? अच्छा, ये रामायण के बात है? ये रामायण के बात है। अरे पागल, मोला एक बात बता, रामायण में कते कर दोहा, कते कर चौपाई, कते कर छंद, कते कर सोरठा में? अइसने रामायण लिखा है रे। नहीं समझ पाए भैया। अच्छा। ये अरण्य कांड के बात है। क्या कांड के बात है? अरण्य कांड। तो अरण्य मतलब भाई? अरण्य मतलब जंगल। अउ जंगल मतलब? भूतकाल। मतलब छत्तीसगढ़ी में। अब वो भूतकाल कुछ भी हो सकथे, कोई गारंटी। चुप! तो भलवा भी को कह सकथे। तो नाम मतलब बसना रह जावे तब बड़ देखे लगे। ऐसे क्या? अच्छा, अउ कांड मतलब रे? कांड मतलब? हाँ, हाँ। एक दिन बेसरम धुन में तोला मरत ले मार पड़े थे। नंदिया कोती। मोला कब मार डारिस रे? अगर कुकरी चोरा के नवा साल के दिन खावत रे। अरे, वो राम सगा हुए दे, बेंजो अलग से नहीं होते का? ओही ला कथे कांड। कांड मतलब घटना। घटना। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना। वो समय के बात है आनंद भैया। तो समझिए। जिन समय राम, लक्ष्मण, सीता ला सीता ला 14 साल के बनवास हो गे रिहिस। बनवास हो गे रिहिस भाई। अरे आगे नहीं आगे राम चलत हे, पास में लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पास में लक्ष्मण भाई। पास में झूलत सिया जानकी, ए भैया, पास में झूलत सिया जानकी, किसी कोट पर जाई। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास हो गे रहे भैया। हो गे रहे। बेचारा मन जंगल जंगल किंजरत रहे। अच्छा, राम लक्ष्मण सीता। बेचारा एसी के रहोइया मन जंगल जंगल पेशी रेंगत रहे। अब वही समय के बात है आनंद भैया। का बात है भाई घनश्याम? सुपनखा रावण के बहिनी। बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अहनी। पंचवटी सो गई कुबारा। अच्छा। अउ देख बिकल भय जुगल कुमारा। ओहो। वो रावण के बहिनी सुपनखा। अच्छा, सुपनखा। जेकर रेंगे ले देवता मन मुसो भी लवे। बाप रे, इतना खतरनाक। वो रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा जी। जेकर रेंगे ले पेट के लइका। बाप रे, अतना पन। पंचवटी में आइस। पंचवटी में आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा, राम लक्ष्मण ला देखिस जी। अउ बोलिस। का बोलिस भाई? एदे लड़का मन हे सेटिंग करे के लेके। साला तोर दिमाग उमाग ठीक है कि नहीं है रे? कैसे? कैसे? एती आ। जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो समय जंगल में कते कर ले सेटिंग आगे रे। ओ दारी सेटिंग कहा जाए, फिटिंग कहा, मैं नहीं जानो। राम लक्ष्मण देखिस ओकर मन में काम वासना पैदा हो गया। अच्छा, सुपनखा के मन में। ए मन सुपनखा नहीं देखत रहा है। नहीं देखत रहा है। ए मन अपन अपन काम में व्यस्त रहा। व्यस्त रहा है। छोटे भाई लक्ष्मण तन का करत रहा है? का करत रहा है? जंगल ले काली का नान चल टेवना पथल बीन के लाने रहा है। लाने रहा है। अपन कान ला निकाले रहा है। अच्छा। अब मस्त धार करत रहा है। काबर? काबर? हाँ, हाँ। कदे कदे पूजना में खींचे। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गया रहा। पाप बढ़ गया, पाप। बड़े भाई राम काय करत है? हाँ। बड़े जान चटरा म बैठे रहा है। बैठे रहा है। नान चक कापी धरा है। हाँ। नान चक पेन धरा है। ए! अरे वो समय कते स्कूल बन गई ते में पेन निकल गए रे। पेन नहीं, थूथी है, ऐसे मंजूर पांख धरे रहा है अउ सियाही बोरे रहा है, हाँ। वो ध्यान से लिखत रहा है। लिखत रहा है। इस समय देखिस सुपनखा, हाँ। इस समय ही कर तीर में जाके, तीर में जाके जी। पंचवटी में ऐसे माया रच दिस भैया। कैसे, कैसे? ओम ब्लीम ब्लीम चामुंडा भिक्षाय ओम फट। अपन रूप ला ऐसे धारण करिस। कैसे? अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। गिस। अउ लक्ष्मण कर जाके का बोलिस? का बोलिस भाई? मोला डौकी बना लेते। छप्पड़ दूं। मोला एक बात बता, जान न पहचान के कैसे उसने जाके डायरेक्ट बोल दी यार? ऐसे नहीं बोल दी रे। कैसे बोल दी यार? कैसे बोल दी उसने डायरेक्ट, बता? ऐसे नहीं बोल दी। हाँ, तो कैसे उसने जान न पहचान के कैसे डायरेक्ट बोल दी? का वो दारी मोबाइल के जमाना है, तो मैं फोन करके जो आवत हो जानू ऐसे कि। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा है। ओ दारी व्हाट्सएप के जमाना नहीं रहा है। अब तो बड़े बड़े मोबाइल के जमाना आ गे। तोला का होथे? फेसबुक के जमाना आ गे। नहीं तो तोर जाथे। इंस्टाग्राम के जमाना आथे। ए, नान नान लइका मन मोबाइल धर के बड़े बड़े इंस्टाग्राम बनाथे। त तोला का होथे? आजकल के लइका मन काय करथे जानथस? काय करथे भाई? इंस्टाग्राम चलात रहे। हाँ। अउ का कहथे जानथस? काय कहथे रे? काय कहथे? दर्द दिल। तहूँ इंस्टाग्राम पागल हो जा रे। मैं इंस्टाग्राम पागल नहीं हूँ। का होगे त? मैं इंस्टाग्राम में पकड़ा गे रहेंव। अरे पागल, कइसे पागल का बात करथस यार? तोला शरम घलक नहीं लागे रे, कुछ भी बोलथस। मोला शरम नहीं लागे। काबर? फूफा तो नाचा देखा ला। ये करे शरम, ओकर फूटे शरम। ये नाचा नाचा, नाचा नाचा। नाक कान ला काट के नाचा देखा भी तो देखा भी। काला गोठियाबे। मैं ही पकड़ा गे रहेंव भाई। कइसे पकड़ा गे रे? का हे, हमर घर में दूनों झन के बिहाव होइस नवा नवा। मोबाइल ले दे, मोबाइल ले दे, किहिस। अच्छा। खास ले 18,000 के मोबाइल ले दे। ते हा? मोर बाई तीजा चल दिस। हाँ। मोर सारी टूरी मटमटही टूरी हो, छेरी असन अइसे। कुचुर कुचुर करिस, इंस्टाग्राम के आईडी बना दिस। आईडी बना दिस। बाप पुरखा मोर बाई नहीं जाने, तेला देखा दिस। अउ मोला फॉलो कर दिस। हाँ, हाँ। अब मैं नाचा म गे रहेंव, सुते रहेंव। हाँ। मोला हाय करके लिखे, हाय, हाय, हाय। मैसेज में। बहुत ज्यादा नहीं पढ़े हूँ इंग्लिश। हाँ। हाय, हाय लिखिस नहीं, काय, काय लिख दूँ, काय? जम गे रे, अइसे कहूँ। मैं पूछा डायरेक्ट आदमी, मैं डायरेक्ट पूछा, हाँ। कोन गाँव रथस मैडम, अइसे कि? हाँ। तब बताइस रे। गरियाबंद, अइसे कि। जम गे रे, हमर गाँव ले 25 किलोमीटर रे। कोन वाले मात्र 25 किलोमीटर। त कोन ब्लॉक परथे, मैनपुर परथे कि राजिम परथे कि छुरा परथे, अइसे कहेंव नहीं? हाँ। ओ कि छुरा, अइसे कि 8 किलोमीटर हे, मैं तो रोज भाजी बेचे ल जाथों रे, अइसे कि। मरार के का काम रे? तहन मैं पूछेंव, मोर तो होश बेहोश हो गेंव मैं। हाँ। तोर मोबाइल नंबर ला भेज मैडम, अइसे कहेंव। भेजिस रे? मोबाइल नंबर ला डायरेक्ट भेज दिस। मैं राम राम। ते उसनिंदा में रथस, नंबर ला देखेस कि सीधा फोन लगा? मैं नहीं देखेंव, नंबर ला अइसे कॉपी करेंव, डायल बुक में पेस्ट करेंव, तुरंत लगाएंव। कोन बोलत हस, अइसे कहेंव। हाँ, त का किहिस रे? तोर डौकी बोलत हंव। मैं एक पौवा पी के सुते रहेंव, उतर गे भाई मोर से। माँ। ले ले, नाचा ले, तोला पूजवन चढ़ूं। माँ कसम, अतका बड़ खेड़हा का डंगडंग ले बाहर के, लेकिन कोन? अरे पागल, इंस्टाग्राम के प्रोफाइल में जाथस, ओकर डीपी ला देखथस, वो जान डारथस क्यों? कोन हे? डीपी मतलब? अरे जो वॉलपेपर रखे रथे। अच्छा, फोटो? फोटो। जैसे मैं व्हाट्सएप में रखथों, तइसने वाला। हाँ, भाई। हाँ, अगर फोटो देखे होगा, हाँ। तो मोला समझ नहीं हे, मोर भाई अइसे कि। कैसे? आजकल फिल्टर कैमरा के जमाना हे भैया। वो भूतही भूतही टूरी मन घला फोटो में सुंदर सुंदर। वो टूरी मन के सुंदरता कब पता चलथे जानथस? कब रे? वो टूरी ल मत देखबे। हाँ। वो टूरी के आधार कार्ड ल देखबे, कतका सुंदर हे। आजकल मोबाइल फोन में कोई समझ नहीं आय। हाँ, बहुत सही बात है। वही दिन ले मोर ब्रेकअप हो गे। नहीं आय तीजा, नहीं चाहे घुसिया के। अच्छा, ये ला कहा दिले? हो। बता ना ता, सुपनखा वाला। ओ दारी मोबाइल फोन के जमाना नहीं रहा। हाँ। डायरेक्ट लक्ष्मण ला किहिस नहीं। किहिस। लक्ष्मण के दिमाग खराब हो गे। हाँ। सुपनखा देखिस नहीं लक्ष्मण ला, मैं तो वो कथों। अभी डेट में कहा देगा, अब उसने नहीं चला, अभी डेट में कहा। सुपनखा देखिस नहीं, ओकर दिमाग खराब हो गे। अच्छा। एती आ तो अइसे किहिस। अच्छा। सुपनखा तीर में बलाइस। बलाइस। अब बोलिस, कस ओ सुपनखा, अगर मोला बाई के जरूरत रहतिस नहीं, रहतिस। मैं जंगल में नहीं किंजरत रहतेंव। सही बात है जी। मैं खुद मोर बाई छोड़ के आऊँ अइसे किहिस। हाँ। मोला बाई वाई के जरूरत नहीं हे। नहीं हे। मैं बड़े भाई के राम के दास हूँ। दास हूँ जी। ओकर 14 साल के सेवा करे बर आए हूँ। सेवा करे बर आए हूँ। मोर से नहीं जम सके। अच्छा। मोर बड़े भाई चटरम बइठे ते कर जा कइसे। जा कइसे। सुपनखा के दिमाग खराब होइस। होइस। अउ सीधा लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अउ लक्ष्मण ला छोड़ के सीधा राम कर गिस। राम कर गिस। अउ राम कर जाके ही बोलिस भैया। का बोलिस भाई? मोला तोर बर लगे हे बानी। वही कर सुपनखा किहिस भैया। अच्छा। तो सम पुरुष न मो सम नारी। नारी। अब यह संजोग विधि करह बिचारी। बिचारी। तोर सन पुरुष अउ मोर सन नारी ये दुनिया में नइ हे किहिस भैया। नइ हे किहिस जी। ई करके बात ला तोला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहूँ ना। सुना है यार। हाँ। भाई घनश्याम, है? सिर्फ में तो बहुत अच्छा बात ला बता। आजकल के रामायण पार्टी वाला मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना, भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे? वइसने तोला ई करके बात ला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहूँ ना। सही बात है मोर भाई। भाई घनश्याम, सिर्फ में तो मैं तोला ददरिया गाना गाथे कहिके आज मारपीट खवा के फेर दी कात रहे हूँ। लेकिन सच में तो बहुत सुंदर बात ला बतास यार। आज दिल खो गए। भाई घनश्याम, है? एक बात बता, है? ये दुनिया में ना धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार कथे रे। बेकार? भगवान के भजन सारे कथे जानथस। एक दिन ये दुनिया में जनम ले हन ना, एक दिन ये दुनिया में सब ला समा जाना है मोर भाई। किसे हो जाना है? ये धरती में जनम ले हन, ते ये धरती में समा जाबो कथों रे। मने? माने? अरे ते मर जाबे रे। एमे समा जाबे, एमे समा जाबे। समा जाबो? तभी कदे कर बोल रहे ते मिलिंग जाबो रे। वइसने नी कहा रे, जइसे कि धरती में जनम ले हस, जब एक दिन तोर मृत्यु होही नी, तो चार हाथ के गड्ढा ला कोड़ही अउ ये धरती में दफना दिही, इला कहों कि धरती में समा जाबो कहिके। अरे मर जाबे रे, एक दिन मर जाबे। मैं मर जाहूँ। भाई घनश्याम, ठीक है, ये संसार में जेन भी प्राणी जनम ले ना, ओला एक दिन ये दुनिया सब ला छोड़ के जाए लगही मोर भाई। तहन कोन नाचा देखाही रे? अतका बड़ दुनिया में तोला नाचा वाला के कमी हे? मोर डौकी ले कर ले, तीं राख ले। कुछ भी बोलथस यार। अरे, ए भैया। काहे रे? मैं सही में मर जाहूँ। भाई घनश्याम, मोर बात ला ध्यान से सुन। मोला पाठू मत रे, मोला लेस दू रे। भाई घनश्याम, मोर बात ला सुन ले। ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले ना, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाए लगही। चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जेन भी दुनिया में आहे, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाए लगही मोर भाई। मैं मरतेंव, फेर मरतेंव गा। हाँ। मोर एक ठन आखिरी इच्छा रहिस। नियम मन एला फांसी चघाथन, एकर आखिरी इच्छा पूछबो पुलिस वाला। चल, बात के बात, ते घर में हवस, हाँ। तोर घर में यमराज आही अउ कही, "बेटा घनश्याम, हाँ। मैं तोर प्राण ला निकाले बर आहूँ रे, तोर आखिरी इच्छा होही तो का मांगना हे, मांग।" ते कइसे कबे? मैं यमराज ला कथों, हाँ। तोर भैंसा ल दे दे कथों। अब भैंसा ल का करबे रे? हमर तन पानी गिरत हे, अउ रोपा लगा हन, तेला अउ जोत। हाँ, कसम, भगवान अगर कोई सामने में खड़ा हो जाए नी, सब कथे, "मोला 5-6 साल हो जियत हे," भगवान कथे, "भैंसा ल मांगी।" ले आ ते बने के ले, चाहा पी खा ले, अउ 12 नंबर उपास हे, तहू खा ले। मोला बैठार दे, कथे, "भगवान मोर प्राण ला हरे ला हे।" हाँ। एक काम कर, मोला इसने मत ले, मैं तड़प के नी मरना चाहत हूँ। हाँ। मैं एके घाव मरना चाहत हूँ। एके घाव मरना चाहत हूँ। 2-3 टन ला मोर ऊपर पटक दे कथे हूँ। काला रे? मोला हाथी कर खुंदवा देते कथे हूँ। हाँ, कसम। अरे, हाथी खुंदी तड़पे से कुछ नहीं मिले। बहुत कुछ मिलथे। कुछ नहीं मिले यार। जेला हाथी खुंदथे ना, हाँ। ओला छत्तीसगढ़ सरकार 5 लाख पैसा देथे। मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिली। अरे बता ते, अभी नाच के जात रहे, तोला मंडवा ठोक दी, का मिली रे बटवा? हाँ, कसम, अतका चालू पर मरई में घलक फायदा सोचत हे। अउ मैं तोला कथे हूँ, तोला भलवा कोका म देतिस कथों। भलवा कोका म फूटी कौड़ी नहीं मिले। तो प्राण, प्राण हे मोर अभी। ओ पाय कथों, मोला हाथी खुंद देतिस कथों। अरे उसने नहीं कहा रे। कैसे? वो एक मतलब ते समझ नहीं पाए। नहीं समझ। मान लो तोर पास हर चीज के ऐश्वर्या में धन, दौलत, रुपया, पैसा, कौड़ी, कार, बंगला सब कुछ है। लेकिन जब ते मर जाबे, त का पैसा कौड़ी शमशान घाट धर के जाबे? नहीं जान भैया। खाली हाथ आयस, खाली हाथ दुनिया जाए लगही। एक दिन मैं जाने हूँ। कब जानदा? मैं उड़ीसा का नाचे ल गे रहे हूँ। नाचे ल गे रहे। मोर रात ले मोर बबा मर गे। मर गे। मोला घर वाला मन फोन के बताइस, एक झन संगवारी पहिली बताइस मोला, "तोर बबा मर गे बे," अइसे किहिस। बने होइस क्यों? हाँ, कसम, कोनो घर के सियान मर जाथे ना, तो दाई दीदी मन के हालत बेहाल होथे। नहीं जाए, डोकरा मई कंजूस हरय। अरे कंजूस हरय कहीं ना, लेकिन बबा, बबा होथे। वो 10 रुपये मांगबे तब नहीं दे, अइसे। घर में सब झन रोवत रहे, अइसे खटिया पोटार के हमर डोकरी दाई, हमर घर के मतलब, अइसे रोवत रहेगा। हाँ। अउ महू के, महू नाचे वाला थोड़ा सा डायलॉग मारे, महू आंसू नहीं आता है, तब का बर मरे बे बबा? अउ खटिया तीर में क्या? भुलान के रहो तरीका से। हाँ। जतका रोवत रहे, ते मैं पल्ला भगा देता। कोई खटिया कर नहीं रहा है। मोला किहिस मैं लो, ते कैसे रोथस गा? ऐसे कैसे? तू मन कैसे रोथस? हमन फोकट फोकट के रोज रही डरवा। ले, कोन असली रोइस ले बता। मैं जान डारे हँव आनंद भैया। हाँ जी। ये दुनिया बहुत स्वार्थी हे। स्वार्थी हे जी। एक दिन रोही, दू दिन रोही, चार दिन रोही, ओकर बाद सब बेकार हे। बेकार हे मोर भाई। सही बात हे। ये दुनिया में जनम लेहन नहीं आनंद भैया, जब तक भगवान के भजन नहीं करबो, तब तक चोला ला मुक्ति नहीं मिले। चल भाई घनश्याम, 1 मिनट सही, आधा मिनट भगवान के भजन ला कर लेथन मोर भाई। चल बड़े भैया। चल। चल। ये गाँव में गंगा। ये गाँव में। इही गाँव में मोर भाई। ये गाँव में जमुना। ये गाँव में हमें चारों धाम। मोर गाँव में गंगा हावे चारों धाम। मोर गाँव में तीरथ धाम। मोर गाँव में गंगा हावे तीरथ धाम। मोर गाँव में गंगा हावे तीरथ धाम। मोर गाँव में चारों धाम। मोर गाँव में गंगा हावे तीरथ धाम। मोर गाँव में चारों मोर गाँव में चारों धाम, मोर गाँव में गंगा हावे। भाई घनश्याम, कब तक जाने मन दोनों कोई नाच बर? सही बात है भैया। एक तो अभी 15-16 दिन नाचे बर थक जाबो। एक काम कर, एक आध झन मस्त संगवारी बला लेथे सर। चले आबे लोटा वाली वो। देख भाई घनश्याम, कतना मस्त सुंदर आवाज हे रे। 12 बजे रात। 12 बजे रात। कोन महिला प्राणी के जात हे? एक काम। हैं? खा खेल मजा मार के रे। ना प्राणी जात का तो खेल मत। अरे यार, 12 नंबर याद आथे, अच्छा भैया। उसने नहीं कहा किया। कैसे? देख भाई घनश्याम, 12 बजे रात हे। 12 बजे। कोन महिला प्राणी जात हे? लेकिन ओकर आवाज ला सुने हस? अरे अतना कोयल कस गुरतुर बोली हे ओकर आवाज में। अतना मिठास हे, अतना मिठास, अइसे लगथे कि नहीं बैठार के ओकर मुख से भगवान के भजन ला सुनते रहथे, बस लागत हे। भाई घनश्याम, एक काम कर, जा ओला पूछ के आबे यार। कैसे पूछूं भैया? मैं नहीं जानूं यार, मैं कहा आदमी हूँ मैं। मैं तो रिश्तेदार हूँ मैं। एती सुन, कैसे? ओकर कर जाबे। ओकर कर जाबे। एकदम प्यार से कहना। एकदम प्यार से बोलना है। हाँ। कस ओ बाई। काय मोर डौका? मैं तो डौका। मैं तोर बाई हूँ। चुप! तीजा के है सभी आवत है। अरे, तोला बाई नहीं बोलों रे, भाई बोलो, भाई। अच्छा, भाई। बाई ओला कहे। बाई ओला कहे। समझे? हाँ, कैसे पूछना है? कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू हस? काकर सेटिंग हस? सिर्फ सेटिंग वेटिंग करबे नहीं, इतना जब उठती है, बैठ झापड़ दी, भागे था नहीं। मैं कहता, काकर सेटिंग में नाचा देखे। चुप! बहू। हाँ, बहू, छोटी बहू, बड़ी बहू। ना, ये सीरियल चला रहा। काकर घर के बहू अस? अउ कहाँ जात हस? कि लोटा ल धर के बहिर जात हस। रात में नहीं कहना रे। हैं? वो लोटा ल धर के उनसे जात हे? बहिर नहीं जात हे, हमर गाँव के मन जाथे अब्बड़। अरे लोटा ल धर के शंकर भगवान के मंदिर में पानी तो जाथे। अउ ले बता, ले बता, ले बता, बिचारी घर के भुलका चुटा गे त कामे जाही सेप्टिक। का भुलका चुटा गे रे? नहीं, हमर घर के सेप्टिक के भुलका चुटा गे। त ओला मैं का करूं? ते का करबे? ओला चौकीदार वाला सरपंच भी नहीं कर सके। काबर सब पैसा ला मनसे बक दिस, सब नान नान सेप्टिक ला बना दिस। ले मार, वैसे की सरकारी वाला। सरकारी वाला। उसने वाला नरेंद्र मोदी सेप्टिक मन के धनिया बो दिस। कुछ भी मत बोल यार। नान नान सेप्टिक ला बना दिस। हमन 10-15 परिवार होथन जानत हस। इतना लंबा परिवार। इतना लंबा परिवार। तोर जतना लंबा नहीं है, उतना लंबा परिवार। तोर हाथ जतना लंबा नहीं, उतना लंबा परिवार। समझ गेस ना, मैं का कहत हंव, समझ गेस ना? 10-15 परिवार होथन दाई, रात दिन के ढकलई म ओकर ददा ल मारती। हो गए, एक महीना नहीं होइस, लबा लब। लबा लब। एती जाए मान न ओती जाए। हम का जानों गा? हमर घर के सेप्टिक भर गे, महूं 10 दिन बर, 15 दिन बर, 6 तारीख के निकले हंव, 22 तारीख के घर जाहूं। त का जानों हमर सेप्टिक भर गे कहिके, महूं लबक तबक एक दिन बाल्टी ल धरे हंव अउ जझरंग ले बइठ गेंव बजरंग बली। काला गोठियावे गा जे, ठाड़ गोठियाथों मैं सीधा, रट भाई पटवान। ए, जइसे बइठ गे हंव। बने तो कर। जब लास्ट कार्यक्रम होइस ना, हाँ। त नीचे तन ला देखथों अइसे। ए साले माल अंदर कर, कइसे नहीं जाए रे? मोर दिमाग खराब होइस। तोर दिमाग खराब। एक बाल्टी पानी लाने। लाने। गोद गोद ले रुतो दे। पूरा अंदर। अंदर कहाँ? वो बोरे बरा सन फुला दी बेटा। बरा रोटी फैले भाई वो सामने। मैं देखे इसने में नहीं बनेगा, दो दिन में बरा खाए बर छोड़ दूंगा, देखे। अइसे एक ठन अइसे कोकानी लौठी रहिथे सेप्टिक मन में। कोकानी लौठी ला ना, अइसे कोच के, हाँ। अइसे सुन के देखा। ये 12 नंबर के सुगंध आथे। चुप रह। मैं नहीं बने, मोर दिमाग खराब होइस। होइस? इसने में नहीं बने दादा। हाँ। एक झोंका कन्हार माटी लाने, हाँ। पेरोसिन डारे, डारे। अउ चुकता छाप देव सेप्टिक में। हाँ। ले खुश रे रहा हूँ तनी क्यों। अरे पानी झड़ी गिरत हे, तहन में छेना धरत हे। अरे फायदा उठात हस। ओकर अंदर के माल सुखही, तहन ओहू छेना बार। चलो, कइसे ना बनी रे? काय बनथे? अरे, गौ माता के गोबर के छेना बनथे। गौ माता के गैस नहीं बन सकथे, त हमरो गैस नहीं बन सके। हमार तो अटम बम गैस बन सकथे। इसने नहीं कहा हमर भाई, हैं? सिर्फ गौ माता के ही छेना बन सकथे। ओकर ले लिप सकथे, हमर ले नहीं लिप सके। हाँ, नहीं लिप सके। नहीं लिप सके, छोड़ दी करे, मैं पूछ के आत हूँ। खराब मत कर। फेर मोरे वाली नवा खाए वाला हे, तइसे लागथे। अरे, मैं तो वो कथंव, इसने बोला। दादा रे सुंदर, अतका रात के कोन एला छेल्ला ढील दे हे रे? माँ कसम, का बना हे रे बनैया, तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घांव एक टूरी मोर गेयर में आ जाए ना, कसम पैदा करने वाले की धुर्रा छड़ा दूंगा। आहा, कैसा टच करूं मेरी जान। जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना। ये क्या बोले, बोले, बोले? ये क्या बोले? बोले, बोले, वो तो कहीं नहीं बोले। देखिए, मोर करा, अब बिचारी अइसे चुपचाप खड़े हे, अउ ते पाछू ला जाके, "ओले, ओले," तो बताही। तो कइसे कहूँ? अरे, तो आगू ला जाके कहना हे यार। आगू तन जाके खोलो, खोलो। का खोलो का बोले? तो मुड़ी ढांका हे, तेला खोलो नहीं कहूँ, काकर घर के का हे, तो मैं कइसे जानहूँ? मतलब, ओकर शकल ला देखहूँ कथा? ओकर शकल ला देख के बोलहूँ भैया। नहीं कथे यार। ए आनंद भैया, काय भाई? हमन दूनों भैया गाँव नवा नवा आए हन। सही बात हे। गाँव के माहौल कइसे तेला नहीं जानत हन? हैं? हाँ। अउ अंते तंते बोलबो, कोई थपड़ा में दे दिस का? नंदिया डाहर गनबोरा छू दादर गाँव, कहाँ यहाँ? दादर गाँव, कल तल मुसेडी नंदिया में गनबोरा। एक काम कर, कइसे? ते मोर ले बड़े भाई अस, हाँ। तोर का ज्यादा समझदारी, ते पूछ के आ, मैं सुते हूँ। अरे छोटे भाई के हाथ ले बड़े भाई नहीं जाए। ते बड़े भाई अस? हाँ। कोन से एंगल से बड़े दिखत रे बठवा? नहीं, वो एड़ी लुचा था। कोन बड़े? मैं बड़े हूँ रे। मैं बड़े हूँ। चल तो मिस्त्री मन के टेप ला लानबो। वा, काय करबे टेप ला? अउ लान के नापबो। काला? काकर लंबा हे तेला। का लंबा हे रे? तोर चुंदी लंबा हे कि मोर चुंदी लंबा हे? ऊंचाई में कोन लंबा हे? ते हा। कोन बड़े होई? अरे बाल लंबा होय से, हाइट लंबा होय से इंसान बड़े नहीं होय। नहीं होय। इंसान उम्र से बड़े होथे। ते उम्र में बड़े हस? हाँ। त ते जल्दी मरबे। मरबे कर। वइसने नहीं कहा जी। उसने नहीं कहा? हाँ। भगवान जे दिन लेगना रहिथे, ते दिन लेगी, लेकिन ओला जा पूछ के आ। अइसे कहा? हाँ। एक काम कर, एक ठा फरमाइश आज भुला गे रहेंव। का फरमाइश? हमर सम्मानीय बड़े भैया, बड़े भैया। लक्षण नेताम चरुदा वाला के तरफ से सरपंच। सरपंच, ते नहीं बोल सकत बे, तोरो 250 रुपये दूंगा। सरपंच बड़े भैया लक्षण नेताम चरुदा वाला के तरफ से 5 रुपये के पुरस्कार मिले हे। हमर रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अउ भैया 3 साल ले सरपंच बन चुके हे। ये चौथा मोर मरत लव बना दे सरपंच का। नहीं, ई मन बनाही। हाँ, इधर दुआ बना। हाँ, मैं तो दे नहीं सको भाई, मैं मर जा रहा हूँ, किसे कर। क्या? मैं पूछ के आत हूँ ना, ले चल। ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस अतकी। मोला कोन मारिस देखे से अगर? कोन मारिस भैया मोला ना? ये दई देखत हस एकर चाल हे। मैं हा रेंगत रेंगत अपन रास्ता में जात रहों दई, एकर काय भी नहीं सोई हे, आके मोला फट ले मारत हे। ते हा मोला मारबे। ते हा अरे घनश्याम, कहाँ से रे? कोन गाँव रहत रे? दादा ना। मैं काय करता रे? कोन बोले तोला ना झगड़ा करे? अरे ध्यान से देख ना, कोन हो? या भैया ते? मार कुकुर गति मार डारे, अरे भैया ते ना। कोन मार डारिस का तोला ना? ते हा तो मारे रे। अच्छा बोला, एक बात बता। मेरे रहते हुए पर स्त्री ऊपर गलत नियत। मैं क्या करता रहूं? दिमाग खराब। एक बार कोन क्या होय बिचारी ला? हाँ? तोर दिमाग खराब हे? मोला एक बात बता, ओकर कर तें गे रेहेस कि मैं गे रेहेंव? मैं गे रेहेंव। ओला तें कोचकेस कि मैं कोचकेंव? मोला मारना चाहिए, मैं कोचकेंव। एक बात बता, तोला पूछ के आबे केहेंव, तें ओकर कर जाके से काबर मारे, तें पूछ के आ जा। मोर रहत ले तोला मार दिस। ओकर अतका हिम्मत। मैं जानता रहूं, मैं बिल्कुल जानता रहूं। एती सुन, तें ओकर कर गे त पिए खाए तो नहीं रहे? एक कन पिए रहे। तेरे साथे मारे, सुन। इहाँ ना, आज नवा कइसे नहीं? हाँ। तो दारू बम रही कि महिला कमांडो बना। कोन महिला कमांडो बना हे रे? ए गाँव के मन हे। मोला डरवा। महिला कमांडो मन के देखे नहीं, मोर एड़ी गुस्सा तरवा म चढ़थे। ओमन तो का बिगाड़दार हे रे? ओकर ददा के मंद ल पियत हन का रे? हमर कमई म पियत हन रे। कोन महिला कमांडो बनाही रे? ये गाँव वाला मन हा। हमर 35 किलो ल बेच के पियत हन रे। नहीं, ये बता दे। चल रे, मोर दिमाग खराब हो गे रे। कहाँ जाबो रे? चल एटीएम जाबो रे। पैसा फरे हे। मोर बाई के 1000 लऊ निकालबो रे। का के 1000 रे? मोर बाई खाता म आथे रे। अंदन संदन कथे दुन, अंदन संदन। वो तो ओकर खाता म नहीं, त तें कैसे निकालबे? ए, ओकर खाता म जाथे, मोर मोबाइल नंबर लिंक हे। अच्छा। जैसे 2 तारीख होथे, ओकर लिंक के नंबर मोर में आ जाथे, 1000 मैसेज डला गे कहिके। ओला नहीं लागो। मोर बाई नहीं लेगो बैंक, ओकर एटीएम ला मैं राखे हूँ। जैसे 1000 आथे, कोचकथों सीधा जाथों। चल तो रे, आज देखथों कोन महिला शक्ति की। सही कर रुके रहा। हाँ, भरत मौसी, तहू नवा खाए ला हे वो। खतरा घुसिया गे हे भैया। भारी पावर में जात रहा, मौसी बनात, वाह रे। कैसे कथे दादा? अरे, मोला काबर मारे, तेला सीधा से पूछ के जा। ए बाई। आई मोला कहिस गा भैया। एक नंबर के सब ये टुरा दिल ना सुकून मिलिस। मोला भैया भैया मत बोले कर। काबर दई? मोला चक्का चक्कर असन लागथे। मैं तोला काय कहूँ गा? त सही नहीं बोलथे। चुप। मैं नहीं कहा दई। तोला कोन मारिस कथों या? का दुख ला बताओं भैया, मैं का कर लीला गोठियाओं गा? हाँ। मैं तो अपन रास्ता में रेंगत रेंगत जात रहेंव दई, कते रोगहा के आँखी हा फूटिस हे, ओतकी बड़े मइनसे ओला नहीं दिखिस होही गा, हैं? हाँ। अइस मोला फट ले मारिस, पल्ला भागे गा। तोला मार दिस? हो गा। अउ मैं नहीं मारे हों ना, डाल ले। ते कैसे काटस बिलवा नहीं तो? ए! ये का डार्लिंग रे? डार्लिंग मतलब दोस्त। अच्छा, इंग्लिश में फ्रेंड। इंग्लिश में फ्रेंड, आंगनबाड़ी में दोनों जन पढ़त रहे। बाप रे, आपका बचपन के दोस्त। तब से ब्रेकअप मिल गए। अभी तक मैं नहीं देखा हूँ, आज देखा तो नहीं। ऐसे कर। हाँ। जान और पूछे ना तो। ए भाई, हाँ। तोला कोन मारिस कथों या? मोला, ए दाई। पापा। ए दाई। मैं तुमन दूनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस? चल हट। सेटिंग करे बर नइ आए हंव दई गाँव में। कैसे कहे वो? मैं तुमन दूनों झन ला देखथों भैया। हाँ। बहुत इनका का सुघर के जोड़ी दई, राम अउ लक्ष्मण कस दिखत हो दूनों झन गाँव की। नारी न, नारी न, न, न। तुझे इंडिया चाहिए कि पाकिस्तान चाहिए? मेकअप रूम में अब्बड़ गरमाथे महाराज, एक ठन पंखा लगवा देथे। मैं तेरे को आज चीन भेज देता हूँ। अरे भगवान बने शक्ति वाला। ए भैया, मोला राम असन दिखथे किस गा? अच्छा, मोला एक बात बता, बड़े कोन हे रे? ते हरा। बड़े मैं हरों त राम मोला किसे? तोला राम किसे? हाँ, तोला लक्ष्मण। मैं लक्ष्मण हूँ? हाँ, नहीं, इसने नहीं बना। कैसे? देख, मैं राम बनूँ ना, हाँ। त मैं कोन ला मारूँ? हाँ। अब रामलीला बच्चा, रामलीला चला बना। ऐसी का? ते रावण बनबे, मैं राम बनूँ। तहान मैं तोला मारूँ। मैं रावण नहीं बनूँ बे। काबर? सब मोर बाई ल मंदोदरी, मंदोदरी कहिथे। अरे, तो गाँव में नहीं करना है ना, बाहर गाँव में हम करबो। मैं रावण नहीं बनूँ भाई, मोला डर लागथे, मर जाहूँ तहान। एक्टिंग करना रे, मरना नहीं। एक्टिंग, मरना नहीं है। हाँ, ता मोर जोड़ीदार कोन रही? हाँ, मंदोदरी, बम हे रे मंदोदरी। माँ कसम, रावण ला मारत आत रही, कोई मंदोदरी मार दी। कुछु कथस का गा? कुछु नहीं कहा वो, मैं नहीं सुने हों गा। वो झन के जोड़ी में रावण ला कोन सूंघही, तू ही देख। इधर। ओ, एती आ तो। काय? हमन दोनों भाई लीला मंडली खोलत हन। हाँ। तोला एक दिन के 3000 दूं। 3000? तोला मंदोदरी बस बनना हे। हम नहीं बनन दाई मंदोदरी। ले, 4000 ले लेबे, चल। 4000? पैसा के लिए तो मैं कुछ भी कर सकता हूँ गा। ओ तो मैं जानत हूँ। कैसी? तोला 4000 चाहिए ना? हाँ। देख, ए राम रही बठवा, आई, हाँ। अउ मैं रावण रहूँ, हाँ, हाँ। अउ ते मंदोदरी रहबे। हाँ। दोनों झन भाई बहिनी रहबो। भाई बहिनी नहीं, भाई रावण मंदोदरी। पागल हो गए रे, लीला पूरा बर्बाद कर देबे तें। अच्छा। पति पत्नी रहते ये हर साल लीला होथे। अच्छा, सुपनखा हुए हे, रावण हे भाई बहिनी ना? हाँ, हो गए। हाँ, हमन चल, ते मोर बाई रहबे। हाँ। चल, तोला मोर आज्ञा पालन करना हे ना? बिल्कुल करहूँ। चलो, रात होगे, सुतो। इधर। मोला नींद नहीं लागत गा। सूत ना रे, 4000 फोकट। ले भाई, मोर बाई कर ले कन आज्ञा मांग के आत हे। ए, काम बुता लाबे, सूती देथे गा हमर घर के। अरे उठ ना बाबू। ए, कल सुतन था, कहाँ ले, वहाँ लड़ाई खेले जा, तोला सुतई उठ रहे। ये देख, अभी नहीं। चल, मोर पूजा कर, भले पूज पूजा आवे ठीक हे। ले स्वामी। अउ मैं मरहूँ नहीं, हाँ। त लक्षण भैया बना ले। छी, दे। गाँव तीर के तो हे रे। नहीं सुहाय मोला। ई कर रे, मैं आवा तो हे। चल भाई, मैं आ गया भाई, आज्ञा मांग के। आ गए? हाँ, हाँ। अब डायलॉग चालू करो। हाँ, चल बोल। अरे मूर्ख रावण, तूने संसार पर बहुत अत्याचार कर लिया। अब तेरा पाप का घड़ा भर चुका है, आज मरने के लिए तैयार हो जा। ए बनवासी राम! मोर डौकी काबर चोराय रे? चुप! अरे राम मैं बने, मोर डौकी ते चोरात रे। ए, रीटेक, रीटेक, कैमरा वाला रीटेक करते हैं। हाँ, अच्छा। मैं तोर बाई चोरा हूँ ना? ता तो मारे बर आए हो यार। सॉरी शक्तिमान बे। हाँ, मैं, हाँ, हाँ। ए बनवासी राम! हाँ, अब। मोर बहिनी ला काबर काटे हो रे? मैं नहीं जाऊँ अब रामलीला करे बर। अरे तोर बहिनी के नाक ला लक्ष्मण काटे, मैं नहीं काटे हूँ। त कोन बिहाव करी ले बताओ बे? लग जावे कतको राक्षस के रूप धरा देबे। अब मैं, मोर दिमाग खराब हो गया, तोरो बहिनी मन ला काटहूँ ले। अब मैं रावण हे तो कुछ भी नहीं बोल सकूँ यार। त आज ये जिंदा जाबे त तो काटबे। ले चल, युद्ध के लिए तैयार हो जा, चल। चल। साले लांदा फेंकता छे, कोई मतलब नहीं। अब एला रावण बन के युद्ध कर के पुतला बन के खड़े हे। अरे, मोला विभीषण बताय हे कि तोर नाभि म अमृत हे, त पोरी देखाबे त टिकू रे। अबे नारा दिखत खाले कर साले। मार बेइज्जती करा दे। नारा दिखे का रे? ए! एदे मन हंसी त कहीं होती के का? चुप! हाँ, हाँ, ले रे भाई, मार रे भाई, ले। ए बे, मैं नहीं मारा उसने मैं। का हो गया? ये तो धनुष कहाँ है रे? धनुष है? एकर कान कहाँ है रे? ए बे, नानचक में मोर पेट में नहीं घुस रहे। अरे, आज के जमाना में दत्ती पर बंदूक गोली मर जाता है आदमी। मैं तो ऐसा रामलीला नहीं खेला। मैं तो ऐसा नहीं खेला। ए भाई, हाँ? कौन है राम के है वो? मैं यहाँ की होगा, दोनों भाई राम और लक्ष्मण के दिखत हो कहिके दई, तो तुमन तो लीला खोल डारे होई कर है। कैसे के हो? दिखे बर दिखत होगा, फिर एक ठन जरूरी चीज की कमी है। का है वो? बता दोगा? कैसे? ये टूरा। का टूरी? टूरा, टूरा कुछ नहीं है रे, टूरा। ए, ए का उल्टा बोलथे रे? ए, ए। का ये? मोर तो हवे रे। अरे का न का न का, जा पूछ के आ यार। रा, रा, पूछ के आ, भुला हे। ए भाई, हाँ? ते का चीज ला बोलथस वो? मोर बात ला नहीं सुनिस गा? टूरा तोर कुछ नहीं है रे, टूरा तोर कुछ नहीं है। मोर दिमाग खराब होइस। कैसे हो गया? एक काम करे आनंद भैया। हाँ। ते देख। काला रे? मोरे ढुलढुला गे होइस। भूल गे। सबो तो यहाँ निंदा निंदा हे। अउ तोरो मन निंदा निंदा हे। फेर का चीज ला बोलथे? ए भाई घनश्याम, अब जा सीधा सीधा पूछ के आ, अगर ए दारी दिन मार। ए भाई, हाँ? का चीज ला बोलथस वो? मोर बात नहीं समझिस का? अतका सुंदर दिखत हो दई राम लक्ष्मण कस, फेर एक ठन चीज हे नहीं। का हे? तुंहर दूनों झन के तो मैच नहीं हे गा। तोपो रे तोपो, तोपो रे तोपो। ए बठवा। काय रे लंगोड़ू? तोर हावे रे? नहीं हे? मोर तो अभी एक एक कन भुरवा भुरवा जागत हे भाई। साला काटे कर, तोर हावे तइसे मोरो हे। नहीं हे का रे? नहीं हे रे। मर्द मन के पहचान का हरे? मेछा। मेछा ल किस गा? मर्द मन के पहचान मेछा हे। हाँ, मन अंते ताते टमड़ा था लिखल। हमर मेछा के वजह से अतका पब्लिक में इतना इज्जत। इतना इज्जत। अच्छा, ते बहुत चतुर आदमी, बहुत बुद्धिमान वाला। एक काम कर, ऐसे कुछ चक्कर चला, ऐसे कुछ चक्कर चला, ओकरो यहाँ घोर बेइज्जती होना चाहिए। काली यहाँ बिना कौन शकल देखा का बिधर रहा। ए मोर सुना बड़े भैया, ए भाई। सुनत हन, सुनत हन। सुनत हन वो? सुनत हन। टूरी तोर पूछी नहीं हे वो। माँ। का हे टूरा? चोकोबार खाहूँ। मैं मोर लइका लगे सोई दई आंगनबाड़ी ले पढ़ के कहा तो पढ़ कहा चोकोबार खाए बर आए। पानी गिरा था चोकोबार खाबे। चल। ए वो। काय? एकदम जवान हे। हाँ। एकदम सनान हे। फेर के चीज के कमी हे? ए, का? टूरी तोर पूछी नहीं हे वो। माँ। का रे लइका? आम पीहूँ। ते कइसे उल्टा पुल्टा गोठियाथस गा? हैं? का ते माई लोगन के पूछी रथे दई, मोर पूछी रही तो बता तो हे। ले एती आ। काई? एती आ। देखा ना गा। त देखता रहो आजकल यार। दिखी नहीं, मारे तो ओ, दे, दे, दिल देखो। या दाई। ओकर गोदी में का हवे? ए, नानचुन लइका धर के बैठे रही बिचारी। नानचुन लइका धर के बैठे हे। का गा? तो दीदी मन काय करथे? काय करथे? हमर दीदी मन मस्त सुंदर आघू आघू रेंगथे। हाँ। अउ नान नान लइका मन काय करथे जानथस? का? हमर दीदी मन के अचरा ला पाछू तन धरे रही। हाँ। अउ अचरा ला धर के पाछू पाछू टुंगुर टुंगुर रेंगत रथे। हाँ। त उही लइका मन ला तुहर मन के पूछी के हो। ओहो। टूरी तोर पूछी नहीं हे वो। ये बात बता भाई, का? तोर एको झन लोग लइका हवे? त मोला देख के पता नहीं चलत हे का? मोर तो दू झन जवान जवान बेटी हे दई। तोर दू झन जवान जवान बेटी? त गा। कइसे? हमर छोटी नोनी हे ना, कॉलेज पढ़े बर जाथे, त बड़े नोनी बर सगा देखत हन भैया। दू झन 22-23 साल के जवान जवान लड़की के मम्मी हंव मैं। दू झन 22-23 साल के मम्मी? का होगा? बाप रे, तोर फिटनेस। क्यों दई? वो हिसाब से अपन आप ला बनेच मेंटेन करके रखे। राखे लागथे गा, तन सुंदर तो मन सुंदर। मैं जान डारथंव, ते रेडी टूल ज्यादा खा। हमन नहीं खान भाई। ए भाई, अतका रात के कहाँ जात हवस या? मैं तो कृष्ण भगवान के दर्शन करे बर निकले हंव गा। अइसे का? हाँ। मोर भैया का कहाथे जानथस? का की? ते का भजन सुनात आत रहे ना? हाँ। वो भजन ला सुना देते का, अब्बड़ जान के सुनहूँ कहाथे वो। अच्छा, ओला कथस का? हो। हाँ। हो। सुनत हस भैया? कइसे? राधा रानी मधुबन।